चलिए आज एगो टिपटिपवा के कथा सुनावता नहीं। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम। एगो बूढ़ी माई रहली तो उनकर एगो नाती रहे, एगो पोता रहे। तो रोज कहे, नतिया कहे ये नानी एगो कथा सुनावा ना, पोतो कहे कि रोज ये दादी एगो कथा सुनावा ना। अब बूढ़ी रोज दोनों लड़का से कथा सुनावस, तब दोनों लड़कवा सुतसन। एक दिन खूब कस के आंधी पानी आयल। अब बूढ़ियों का घर तो रहे टूटल, तो पानी बरख है तन टप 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 माने पानी घरवा में चूहे। तो बूढ़ियों तो एकदम माने परेशान हो गो रहली, घर में पानी चुहत रहे। तो वही में लड़का कहसन कि ए नानी कथा सुनावा ना, ए दादी कथा सुनावा ना। तो बूढ़ियों कहली सुतलो ना तो टिपटिपवा आ जाई। लड़का संग डरवाली कि सुतल हो ना तो टिपटिपवा आ जाई। तले वही दाम में एगो बाघ माने उल्लू काए खातिर चलावता। पानी में भींगत भींगत रहे तो उल्लू काए खातिर चलावता। तो बूढ़ियों के बात सुन के अब बाघवा सुनत हवे कि हमरो से कोनो बड़का जानवर बा का टिपटिपावा, कि कहता बुढ़िया कि सुतल हो ना तो टिपटिपवा आ जाई। अब तो बाघ सुनलक अपना बात, अपना मन में सोचता कि हमरो से बड़का कोनो जानवर बा। हमार तो डरे भर नहीं के बाघ सियार तो कहते नहीं के बुढ़िया, ये तो कहता टिपटिपवा आ जाई। तो बाघ सुनलन, ओजा से पिछकुरिए फेर भगलन। ओजा से भागत भागत गईलन तो ऊख के खेत में लुका के बैठा रहलन। डर एकदम लुका के बैठा रहलन। आ वहीं में पानी बरखत रहे। तले वही दाव में धोबी के गदहा भूला गए रहे। उनका गदहो माने भूला गए रहे। तो वो अपन गदहा खोजे खातिर निकलन। खोजे गईलन तले एगो पड़ोस के आदमी से पूछलन कि भाई हमार गदहावा देखल ह? तो ऊ कहता रहन हम तो हर गदहा ना देखनी हाँ, हम तो अपने हमरा घर में पानी चुगता तो हम पीछे में हैरान बने, हम तार गदहे के फेर में बनी। वो आदमी कहलक। और फेर वजह से धोबी खोजत खोजत गईलन तो देख मन कहीं उनका ना लोग के गदहवा। आ कहस नु कि आज भेटा जइहन तो आज खूब मारे। आज तो उनका अतना मार मारे अतना मार मारे कहे धोबिया अपना गदहवा के। आ बाघवा सुनत रहे। अब कहे कि टिपटिपवा आ गइल बा का कि हमरा के खूब मारी। अब बाघवा एकदम सुकुटल बा डरे। तले धोबी के तो नजर पड़ गए। उ तो ना देखलन कि मने बाघ हो कि गदहा हो। धोबी के जब नजर पड़ गल ओकरा पर अंधारा में तो बुझलन कि हमर गदहवे हो। अब बाघवा चुपचाप एकदम सुटकल बा। धोबी का कहलन कि लौकल तो कान्हा पे उनका तो लाठी रहे, लठिया तो से 2-4 लाठी मरलन बाघवा के। बाघवा तो डरे कुछ करत नहीं खे, कहता कि तो हमरो से बड़का टिपटिपवा बा, ई तो बोले तो आवरी मारी। आ धोबी कहस कि आज के सुदहा मने चल न तो और खूब मारे। बाघ के कान धैलन, धोबी एकदम ले चल आवतरन। आ दुआर पर अपना लिया के ओकरा के रसरी में बांध देलन खूंटा में। अब सवेरे होत आवे तो सब आसपास के लोग देखता कि धोबी के दुआरा पर तो गदहा के बदला में तो बाघ बंधले बारन। ई कैसे हो गइल बा इनकरा एथी दुआर पर कि बांध देलक बाघ? माने कि तब सबके लोग माने चिंता में हो गए। तब धोबी से पूछाइल तो कहलन कि तो हम लिया के बंधले बने, हम तो अपन गदहा खोजे गए रहने। तो बघवे भेटा गल तो बघवे के धैले ले चल अइलनी। नखन धोबी कहस कि माने हम गदहा के भके भके बाघ के धलिए रहने। पूरा गांव में राजा के लगे हाला हो गए कि धोबी गदहा पकड़ के लिए आइल बरन, धोबी गदहा पकड़ के लिए आइल बरन। तो धोबी के राजा साहेब बोलावलन, बोला के आ पूछलन। तो धोबी कहलन कि हाँ हम राति के अपन गदहा खोजे गए रहने तो हमरा बाघ लौक गल तो हम बाघवे के धैले ले चल अइनी।
आ लिया के खूंटा में बांध दहने। तो राजा साहब धोबी के इनाम दहलन। यही जा कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम।